हाणे जी ॻाल्हि ॿुधायां मुंहिंजो वॉशिंग मशीन वठी ईंदो त कपिड़ा धोई ॾींदा त वेड़ा खणी चवंदा आहिनि ज़ाल हठ ते चढ़े न त ऊंधे ते फुलको पचाए जे ॿार हट ते चढ़े इहो चंड खपे जे राजा हट ते चढ़े सॼी सैलाई तबाही कंदो पर उहो मुल्क फतेह करे जेका लाल चंद तारी तरह मारवी जेॾी महिल जवान थी आहे साहेड़ियुनि सां गॾु खूह ते पाणी ते भरण वई अॻे मुंहुं ढकी थोरा हारमोनी बि हाथ रखे वेठो जेॾी महिल मारवी जवान थी आहे साहेड़ियुनि सां गॾु खूह ते पाणी ते भरण वई मुंहुं ढकी थी वठे इहे जो हवा लॻी त मारवीअ जो भूगल उॾामिजी वियो उमिरि जी नज़र वञी पई मारवीअ ते उमर मां में अची तो मारवी खती लाइन मां मूंखे फांस थी अचे मारवी चवंदी हिनखे खती खती न चइजा इहा खती जी खसूरी उमर मारवी खे क़ैद कयो आहे उमर मारवी खे क़ैद कयो आहे मारवी अखे में पाणी हणी मास्टर चंद्रकला मुंहिंजा मारू वड़ा मुंहिंजा मारू वड़ा पंहिंजे मुल्क के वसन मुंहिंजा मारू वड़ा पंहिंजे मुल्क के वसन मुंहिंजा साथीड़ा पंहिंजे मुल्क के वसन अखियूं रोज़ उन्हनि रद थियूं वञी अखियूं रोज़ उन्हनि रद थियूं वञी मुंहिंजा मारू वड़ा पंहिंजे मुल्क के वसन मुंहिंजा नालो थियो
मेरे संधू का लड़का भी उसका नाम है विशाल। भाई साहब अम्मा तालिब दावत इंदा से एक हकी जो है बैठो तो वीर भारे के जन एडे कड़ बैठो हम गलत ना कर लेंगे भागे तो जो टाइम के अंदर रखती छोड़ो तो के पैसा खबर भागे तो के टाइम दे दी मन पांच भाई साहब रखी बिटी अम्मा साहब पहले स्पीकर दिया वो कारी ते मोर जावा स्पीकर रखो अम्मा ने बोला भाई स्पीकर अम्मा देता तो काम नहीं पता तो रखी तो सही अरे हफ्ते में बात काम करती भाई साहब अभी हाँ वो अभी भाई साहब एडो वडो एक्सीडेंट थियो मुझो अम्मा साहब एकदम जेमला नापो मिलियो उनके लेकिन धरती से भेजा हाणे मुझा बार बयान खेलता हाणे छा थियो वरी छाता जाइन बट एका को पतो ते पाण चेता मुझा बार खेलंदा वयाती खेलंदा आज शाम का हाणे खेलंदा बोलो शहंशाह बाबर शाह की ये हदी जान और गुरु नानक मां हसन भाभी आई जेकी मां
भरपूर ये देवी दान बिल्कुल गाड़ी काट के निकाला करेगा ये की गाली सचू अम्मा के जो मम्मा माँ बेबी लास्ट पनाड़ी थी पैसा खबर ही माजो पैसा मत जाओ बाबे ने खाली हाँ कर ये हकी बैठा सही कर फकीर रहेगा न तो मरंदा ने पापी अम्मा चाहिए भैया दीवारन में नोट था पठण वालों खपे क्या बात है? ये हदी यार मजबूरी रहेगी हर दीवार में नोट सिर्फ पठण वाले भाई साहब मुख्य अखरे में देखो भगत तुझे ये केरो घर में तो शेर छाई कांजो पाण कुदरत साईं कांजो पाण घर ये झूलेलाल ये वरसाइंदा माता बरसाए तो कमला अम्मा बेदी वो केवल आयु तुकल बाबा ने साईं बरसाए तो बरसिया बरसाए तो बरसिया बरसाए तो बरसिया बाबा ठंडे वालो प्यारो बरसाए तो बरसिया बाबा ठंडे वालो प्यारो बाण में कर दी भाई साहब जय झूलेलाल बरसाए तो बरसिया बाबा ठंडे वालो बरसाए तो बरसिया बाबा